छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। छत्तीसगढ़ म नवा सरकार आए के बाद से छत्तीसगढ़ी तीज त्योहार ला प्रमुखता ले मनाए जात हे। यही कारण हे कि ए दरी गोवर्धन पूजा ला गौठान दिवस के रूप म मनाए गइस। बेमेतरा जिला के ग्राम बिलई म आयोजित गौठान दिवस कार्यक्रम म शामिल होए बर नवागढ़ विधायक गुरुदयाल सिंह पहुंचिस, जिहां विधायक गोवर्धन के पूजा अर्चना करके गौ माता ला खिचड़ी खवाइस। समारोह म पहुंचे गुरुदयाल सिंह बंजारे ह कहिस कि प्रदेश म जब ले भूपेश बघेल के सरकार आए हे, तब ले छत्तीसगढ़िया मन ला बढ़ावा मिलत हे अउ छत्तीसगढ़ के हर तिहार ला बड़े उत्साह के साथ मनाए जावत हे। छत्तीसगढ़ियावाद। आज गोवर्धन पूजा के अवसर में माननीय मुख्यमंत्री जी के मंशा के अनुरूप हर ग्राम के किसी चयनित एक गौठान में गोवर्धन पूजा का आयोजन किया जाना था। इसी प्रकार ग्राम बिलई में आज इसी आयोजन को किया गया है। ये अत्यंत हर्ष का विषय है कि माननीय मुख्यमंत्री जी की पहल से यह कार्य संभव हुआ कि गोवर्धन पूजा को, जो छत्तीसगढ़ की पारंपरिक धरोहर है, उसे माननीय मुख्यमंत्री जी ने उसके ऊपर फोकस किया। पहले युवा पीढ़ी भूलते ही जा रही थी अभी कुछ समय, लेकिन माननीय मुख्यमंत्री जी के कार्यकाल से जो भी छत्तीसगढ़िया पारंपरिक व्यंजन ले लीजिए या त्योहार ले लीजिए, इस पे फोकस किया जा रहा है, जो सराहनीय।